नग ला भेड़ा हथौड़ा के पंजा मन सरका के कस के फंसा दे, फिर सही जगह म निशाना लगा अउ जोर ले ठोक दे। इही तरीका से नग लकड़ी मन कस के घुस जाथे। अगर तुम हाथ ले नग ला दबा के रखहू, त हथौड़ा फिसल जाही अउ उंगली म लग जाही, जेन ले भारी चोट लग सकथे। लेकिन ये तरीका अपनाहू, त उंगली ला नग छुए के जरूरत नइ पड़थे। एक दफे नग लकड़ी म फंस गिस, त बचे हिस्से ला आराम ले ठोक सकथव। अगर तुम नग बिछाए पटरा म लेट जाहू, त तुमर वजन हजारों नग म बंट जाथे। इही सेती हर एक नग म बहुत कम दबाव पड़थे, जेन ले चमड़ी छेदे नइ होवे। लेकिन अगर एक ठन नग दूसर नग ले जरा सा ऊंचा हो जाही, त सारा वजन उही एक बिंदु म आ जाथे अउ चमड़ी छिद जाथे। इही सेती सब्बो नग के ऊंचाई पूरा बराबर होए जरूरी हे। अगर गलती ले एक ठन लोहे के नग तुमर पैर के तलवा म घुस जाही, त पहली प्रतिक्रिया ये होथे कि तुरते ओला निकाल देव, लेकिन असल म ये काम नइ करना चाही। देख सकथव, जब नग खून के नस ला छेदे देथे, त वो खुदे छेद ला बंद करे म मदद करथे अउ खून ला भीतर रोके रखथे। अगर तुम ओला तुरते निकाल देहू, त वो छेद खुल जाथे अउ भारी खून बहे लगथे। इही सेती तुम नग ला पैर म लगे रहन देव अउ फटाफट अस्पताल जाके इलाज करव।